जय श्री जगन्नाथ। सुमिता बेहेरा स्टोरी और पोएट्री चैनल को आपण मानक स्वागत। आज आमे आमर प्रिय साहित्यिक श्रीजुक्त विभूति पट्टनायकर एक कहानी शुणिबा। कहानीर शीर्षक रही नारी और पुरुष। आसंतु शुणिबा कहानी नारी और पुरुष। परीक्षागार झरका परदार फांक बाटे मूर्छाहत गोधूलीर मैला आलुओ बड़ विपर्यस्त भाव में खेलई हुई पड़ी बहिस्तूप उपर। गदा गदा बही, थाक थाक खाता, असंख्य शिशी ग्लास ट्यूब। से बहिर पहाड़ भितर निशिकांत भावुचंती बड़ निर्दिष्ट चित्तरे। निशिकांत भावुचंती, पढ़ुचंती, परीक्षा करुचंती। आज ये नुआ नुहे, दीर्घ 17 वर्ष है से एमती भावुचंती, बही खेलाउचंती। केते मांकड़ बेंग को छुरी रे काटी परीक्षा करुचंती, किंतु से भावना पढ़ा कटा परीक्षार अंत नहीं। एई शेषहीन पढ़ा चिंता परीक्षार दहन भितर से जली जाउछंती, निशेष होई जाइछंती। तथापि तार विराम नहीं। तांको तरुण मन, चहला देहर लावण्य फिका पड़ी आसिलाणी। सुगठित देहर चर्म शिथिल होई आसिलाणी। तथापि मनर दृढ़ता, आत्मविश्वास कमिनी। सफलतार पदध्वनि शुणिबा पई प्रति मुहूर्तरे से प्रतीक्षमाण। आज ए अस्त गोधूली रे फिका आलुओरे तांको मुहर ज्योति जेमिति फिटी फिटी पड़िछि। एते दिनर साधना कौन तांकर सार्थक हैला? ता जदि वास्तव हुए, निशिकांत आनंदरे सिहरी उठंती। तांकर कल्पना यदि वास्तव हुए, तेबे अज्ञानर अंधकार भितर ज्ञानर दीपशिखा जली उठिब। पृथ्वीर गलिकंदीरे उठिब आनंदर कोलाहल। पुओटीए नहेला बोली मुह सुखई बापा माँ आ नीरवरे लुह झरिबे नहीं। गुड़ाए झील होईगले बोली यौतुक खर्चर भावी आशंकारे दरिद्र पितार भावनारे आउ कंटा दोहलिब नहीं। एई साधना फल पुत्र संतान भूमिष्ठ करैबा पितामातांकर हेब इच्छाधीन। निशिकांत सफल गौरवरे उल्लसित होई उठिले। मने मने बड़पाटे डाक पकेले, लता लता। एभली आकस्मिक आनंद विहुल चित्कार रे गृह कार्य व्यस्त सुलता हठात स्तंभित होईगले। एहिभली पदे पदे डाक शुणिबा पई दीर्घ 17 वर्ष है से कानपाती रही। गवेषणार व्यस्तता भितर केवल विरक्ति सूचक मामूली कथा के पद छड़ा आउ किछि शुणिबाकू पाइनी। निज भाग्यर दोष दे सबु नीरवरे सही जाइछि सुलता। घर कामर जंजाल भितर से निजको भूलेई रखिबा पई करिछि व्यर्थ प्रचेष्टा। आज हठात एभली डाक शुणी से चमके उठिला। निशिकांत सुलतार पदध्वनि शुणिबा संगे संगे पाटी करी उठिले, एते दिनर परिश्रम फल मिलिछि लता। मनीष जहाँ एते दिन कल्पना करी आसथिला ताहा वास्तव होइछि। तापरे सबुज वर्णर तरल पदार्थ थिबा गोटे काच पात्र को निर्देश करी निशिकांत कही उठिले, एई रासायनिक पदार्थर सामान्य अंश व्यवहार करी एथर जेकोसी माता पुत्र संतान जन्म करने को सक्षम हेब। सुलतार आखि झलसी उठिला। से किछि कहिबा पूर्वरु निज बंधु माननकु एई शुभ संवाद देबा पई निशिकांत कक्षरु निष्क्रांत होइगले। निशिकांत चली जावा परे सुलता केवल शून्य दृष्टि चाहि रहिला से परीक्षागार आड़े। थाक थाक बही, स्तूप स्तूप खाता, शिशी, ता मझिरे पुणी सबुज रंगर तरल पदार्थ थिबा से काचपात्र। से काचपात्र को निरीक्षण करी अनेक समय चाहि रहिला सुलता। ताको जणागला सते जेपरि से सबुज काचपात्र रे हजार हजार पुत्र संतान आनंदरे गोड़ हाथ बाड़ी क्रीड़ा करुछंती, अथच सेमानक भितरे गोटिए हेले झियो नाई। सुलता भाविला, निशिकांतर उद्भावन, नूतन उद्भावन तथ्य प्रचारित होगा परे परे हजार हजार परिवार रे आनंदर कोलाहल उठिबो ता सत। कारण क्यों बापा माँ न चाहे गोटे झील बदल तार गोटे पुओ हेउ बोली, किंतु कौन हेबो ए झील जातिर अवस्था? झील आज तार बापा माँ को साहाय्य न करी विवाह पई गोटे बोझ होई रहिछि। 3-4टी झील थिबा गरीब परिवारटीए झील गुड़ी को यौतुक दे विवाह देला परे सर्वस्वांत होई जाउछंती। तेणु समस्ते चाहूँगी झील बदल में केवल से पुओ हुंता कि। एइथिपाई 17 वर्ष धरी निशिकांतर ए साधना। किंतु पुओर सृष्टि हेबा पई झीवर आवश्यकता जे अपरिहार्य, एकथा कौन अस्वीकार करा जाई पारे?
କିଛି ସମୟ ଚିନ୍ତା କରିବା ପରେ ସୁଲତାର ମନେ ହେଲା ନିଶିକାନ୍ତଙ୍କର ଏ ଉଦ୍ଭାବନ ସୃଷ୍ଟିର ସାବଲୀଳ ସ୍ୱଚ୍ଛନ୍ଦ ଗତିକୁ ପ୍ରତିହତ କରି ଗୋଟିଏ ବିଶୃଙ୍ଖଳାର ଝଡ଼ରେ ଏ ପୃଥିବୀକୁ ସତେ ଯେପରି ଆଚ୍ଛନ୍ନ କରି ଆଣୁଛି। ଏ ତଥ୍ୟ ସାଧାରଣରେ ପ୍ରଚାରିତ ହେବା ପରେ ଝିଅମାନଙ୍କ ତୁଳନାରେ ପୁଅମାନଙ୍କ ସଂଖ୍ୟା ବଢ଼ିଯିବ ଆଶାତୀତ ଭାବରେ। କିଛି ଦିନ ପରେ ହୁଏତ ନାରୀ ଜାତି ଏ ଆଦିମ ପୃଥିବୀର ମନୁପୃଷ୍ଠ ଦେଶରୁ ଚିରଦିନ ପାଇଁ ଲୋପ ପାଇଯିବ। ଅନେକ ଚିନ୍ତା କରି ଏହି ସିଦ୍ଧାନ୍ତରେ ପହଞ୍ଚିଲା ବେଳକୁ ସୁଲତାର ଆଖି ଦୁଇଟି ଓଦା ହୋଇ ଆସିଲା। ପୃଥିବୀର ଅଗ୍ରଗତିକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆଗେଇ ଦେଇ ଏ ପୃଥିବୀର ସମସ୍ତ ରୁକ୍ଷତାକୁ ନିଜସ୍ୱ କରି ସରସ ସୁନ୍ଦର ସ୍ୱପ୍ନିଳ କରି ଗଢ଼ି ତୋଳିବାର ମାତୃଜାତିର ଦାନ ସେ ଜାଣେ। ସେ ଆଉ ଥରେ ନିଃସହାୟ ଭାବରେ ସେ ସବୁଜ କାଚପାତ୍ର ଆଡ଼େ ଚାହିଁଲା। ସେ କ୍ଷୁଦ୍ର କାଚପାତ୍ରରେ ଭବିଷ୍ୟତରେ ନାରୀ ଜାତି ପ୍ରତି ସତେ ଯେପରି ବିଦଗ୍ଧ ହୋଇଯାଉଥିଲା ଭଳି ଜଣାଗଲା। ତାର ମନେ ହେଲା ସତେ ଯେପରି ସେ ସେଇ କୋଟି କୋଟି ବିଦଗ୍ଧ ନରନାରୀଙ୍କର ଆକୁଳ ଆର୍ତ୍ତନାଦ, ସଂଖ୍ୟାହୀନ ପୁରୁଷଙ୍କ ଆନନ୍ଦ କୋଳାହଳ ଭିତରେ ଲୀନ ହୋଇଯିବା ଶବ୍ଦ ସେ ଶୁଣିପାରୁଛି। ପାରିବ ସେ ସେଇ ବିଦଗ୍ଧ ନାରୀ ଜାତିକୁ ଉଦ୍ଧାର କରି? ଗୋଟିଏ ଉତ୍ତେଜନାରେ ପରୀକ୍ଷାଗାର ଭିତରକୁ ପଶିଯାଇ ଭିତରୁ ପଟୁ କବାଟ ବନ୍ଦ କରିଦେଇ ସୁଲତା କେବଳ ପାଗଳିନୀଙ୍କ ଭଳି ହସି ଉଠିଲା। ହି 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 ହି। ଉତ୍ତୀର୍ଣ୍ଣ ସନ୍ଧ୍ୟାର ଅନ୍ଧାର ଭିତରେ ଟର୍ଚ୍ଚ ଜାଳି ଅନେକ ସମୟ ପରେ ନିଜ ବନ୍ଧୁମାନଙ୍କୁ ଧରି ଆନନ୍ଦ ବିହ୍ୱଳ ନିଶିକାନ୍ତ ନିଜ ପରୀକ୍ଷାଗାର ଆଡ଼କୁ ଆଗେଇ ଆସିଲେ। ଉଦାର ଅନନ୍ତ ଅନ୍ତରୀକ୍ଷର ନିର୍ଜନ ଛାତିରେ ଚନ୍ଦ୍ରର ଦୀପାଳି ସେତେବେଳେ ଜଳୁଛି ବଡ଼ ଅସହାୟ ଭାବରେ। ସେହି ଅସ୍ପଷ୍ଟ ଜହ୍ନ ଆଲୁଅରେ ନିଶିକାନ୍ତ ଦେଖିଲେ ପରୀକ୍ଷାଗାରର ଦ୍ୱାର ଭିତର ପଟୁ ବନ୍ଦ ଅଛି। ନିଜ ବନ୍ଧୁମାନଙ୍କୁ ନିଜ ନୂତନ ଉଦ୍ଭାବନର ପ୍ରମାଣ ଦେବାକୁ ସେ ଏତେ ଉଦ୍ବିଗ୍ନ ହୋଇ ଉଠିଲେ ଯେ ଏ ବିଳମ୍ବ ତାଙ୍କର ଅସହ୍ୟ ହେଲା। ଦ୍ୱାର କବାଟରେ ସଜୋରେ ଆଘାତ କରି ସେ ପାଟି କଲେ, ଲତା! ଆଗନ୍ତୁକ ବନ୍ଧୁମାନେ ସବୁ ସ୍ତବ୍ଧ। ନିଶିକାନ୍ତଙ୍କର ଚିତ୍କାର ସେଇ କୋଠା ଦେହରେ ଗୋଟିଏ ପ୍ରତିଧ୍ୱନି ସୃଷ୍ଟି କରି କେବଳ ନୀରବ ହୋଇଗଲା। ପାଗଳଙ୍କ ଭଳି ଘରର ଚାରିଆଡ଼େ ଖୋଜି ସୁଲତାକୁ ନ ପାଇ ନିଶିକାନ୍ତ ବାରମ୍ବାର ସେଇ କବାଟରେ ଆଘାତ କଲେ, କିନ୍ତୁ କିଛି ଉତ୍ତର ଆସିଲା ନାହିଁ। ଶେଷକୁ କବାଟ ଭାଙ୍ଗି ଭିତରେ ପଶିବା ଛଡ଼ା କିଛି ଅନ୍ୟ ଉପାୟ ରହିଲା ନାହିଁ। ଭିତରେ ପଶି ଟର୍ଚ୍ଚ ଜାଳିଲେ ନିଶିକାନ୍ତ। କିନ୍ତୁ ସେ ଦେଖିଲେ ଏହି କ'ଣ? ତାଙ୍କର ସ୍ତୂପୀକୃତ ବହିଖାତା ପାଉଁଶ ହୋଇଯାଇଛି। ଶିଶି କାଚପାତ୍ର ଭାଙ୍ଗି ଚୁନା ଚୁନା। ଆଉ ଧ୍ୱଂସସ୍ତୂପର ଏକ ପାର୍ଶ୍ୱରେ ପଡ଼ିଛି ସୁଲତା। ପାଖରେ ସେ ସବୁଜ କାଚପାତ୍ର ନିଶେଷ ଅବସ୍ଥାରେ। ପାଗଳଙ୍କ ଭଳି ନିଶିକାନ୍ତ ପରୀକ୍ଷା କରି ଦେଖିଲେ ସୁଲତାର ରକ୍ତ ପ୍ରବାହ ଚିରଦିନ ପାଇଁ ଅଥର୍ବ ହୋଇଯାଇଛି। ପାଟିରେ ଲାଗିଛି ସେ ସବୁଜ ରାସାୟନିକ ପଦାର୍ଥ, ତାଙ୍କ ଦୀର୍ଘ 17 ବର୍ଷ ସାଧନାର ଫଳ। ସେହି ସବୁଜ ରାସାୟନିକ ପଦାର୍ଥ ପାନ କରିବା ଫଳରେ ତା'ର ପ୍ରତିକ୍ରିୟା ଯେ ହୋଇଛି ସୁଲତାର ମୃତ୍ୟୁର କାରଣ, ଏଥିରେ କାହାରି ସନ୍ଦେହ ନାହିଁ। ସାରା ନାରୀ ଜାତିକୁ ଧ୍ୱଂସମୁଖରୁ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ 17 ବର୍ଷର ସାଧନା ଫଳରେ ଉଦ୍ଭାସିତ ହୋଇଥିବା ହଳାହଳକୁ ପାନ କରି ଗୋଟିଏ ନାରୀ ଚିରନିଦ୍ରାରେ ଶୋଇଯାଇଛି। ତା'ର ନିର୍ଜୀବ ଶରୀରକୁ କେବଳ ଅପଲକ ନୟନରେ ଚାହିଁ ରହିଛନ୍ତି ବୈଜ୍ଞାନିକ ନିଶିକାନ୍ତ। ତାଙ୍କର 17 ବର୍ଷ ସାଧନା ସାଙ୍ଗରେ ପ୍ରିୟତମା ସୁଲତା। ଏକ ଅଜ୍ଞାତ ବେଦନାରେ ଅସ୍ପୃଷ୍ଟ ଆର୍ତ୍ତନାଦ କରି ଉଠିଲେ ନିଶିକାନ୍ତ। ଯେଉଁ ବନ୍ଧୁମାନେ ନିଶିକାନ୍ତଙ୍କର ସଫଳ ଉଦ୍ଭାବନକୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ କରିବା ପାଇଁ ଅସୀମ ଆଗ୍ରହରେ ଛୁଟି ଆସିଥିଲେ, ସେମାନେ ଏ ନାଟକୀୟ ଦୃଶ୍ୟ ଦେଖିବା ପରେ ନିର୍ବାକ୍ ହୋଇଯାଇଥିଲେ।